माँ किन्ने गए भाई, और खेत में जाणा था उनने। भाई उरे होंगे, तू किन्ने जागा? मैं तो आज मीटिंग में जाऊंगा। मीटिंग में जाएगा? हाँ। ठीक सै बेटा। अरे कुलदीप। हाँ माँ। अरे मांगी किन्ने गया? यो रे, उरे माँ। उरे आ बेटा। के था माँ? के कह दी माँ? न्यू कहूँ थी, भाई तो जागा मीटिंग में, यो मनीष तो। अच्छा, अच्छा। और तामी खेत में जाओ बेटा दोनों जणे। ठीक सै माँ, हम जाओ। आधे ही खेती तो बो राखी सै पहले। कर्जा यो सर पे देश का हो रहा अपने। न्यू क्यां तै उतरेगा? ठीक सै माँ, फिर हम जावां फिर। हाँ, कमाओ बेटा। ठीक सै। जा आजा माँ, बेटा। फिर चलांगे भाई। चल। और तू भी जा बेटा। जा, माँ, मैं भी। हाँ। ये कामयाब हो जाए तो टाबर दिखा। लागू मैं भी काम क्या है? खा लिए मांगे खेतां ने। खेतां ने गयो, छोटलिया भी किमे सारा लगवा दे तो हाथ लागे किमे। मांगे, दोफारां तो खा लिए, पाणी भी को ले आया आप ही तो। अरे थोड़ी बार का काम सै मेरे, मैं यो सूंड काटूं, इतने तू एक काम कर, वो डोले डाले से मार आ, आँट को लागेगी। ठीक है। और अरे डोले पे जा, डोले। ठीक है, काट आऊंगा मैं। ठीक है। समझ में कोनी आओ, किम कहूँ। अरे मांगे। हाँ, के कह था? सारा दोफारा हो गया, आराम भी कर ले थी मैं। तू किधर था? आड़े सतपाल और कुआ बैठा था मैं, पाणी पुणी मिल जा तो किमे यार, मोल ले लिया, किमे होंदा छोड़ के करा, अरे इन गधी की बाजरा कोडड़ हो रहा है। भाई, के बताऊं तो इब? तू न्यू कर, आराम कर ले, इसमें तो मैं मारूं थोड़ा। ठीक सै, तो मैं छाया में बैठूं इतना। कर ले। रे बेटा कुलदीप। हाँ माँ। अरे इसे घाम में लाग रे। तो के करां माँ? मांगे कड़े सै? मांगे उड़े जांडी तला बैठे है खेत में। चल बेटा रोटी खा ले, देख कितना घाम पड़े सै, पसीना पसीना हो रहा है। तो बाजरा कोडड़ हो रहा, अपना सही कौन समाए। बेटा भगवान देगा तो अपने भी हो जाएगा। दिन माँ जिनके बात भी करके माँ को पाणी मिल जाता मोल तै। हाँ। माँ ले लगा दे तो हो जाता किमे तो। सुनेगा बेटा, भगवान थारी भी सुनेगा। ठीक, देख आ जा माँ फिर। थारी लाग रहे हैं, बता। चल। आ जाए माँ। चल बेटा। बेटा, के करां इब? उस देश का कमाना है। मांगे। हाँ, माँ की के? हाँ, माँ की रोटी लाई भाई। अरे, खा ले। हार क्या है? के करां माँ, के करां? भाई, करां के? माँ। काम करो। आपने तो अच्छे किल्ले लिए। किम्मे को नहीं होंदा मायने में तो। अरे, होण देख, होण वाली तो देखी जाएगी। के देखी जाएगी? तू बता, इसमें कोई जांडी, इसमें न पड़ोसिया खेत में बता डेरा लाना पड़े है। भाई, टोटा नाम गांधी है, के करां भाई? अरे, वो छोटला लफंडर को बेरा कोनी कड़े जा रहे यार, तू मांगे जमा सर पर चढ़ा लिया तन्ने वो। लफंडर कोनी रहे। तो माँ। मीटिंग में जा रहे हो। तू भी माँ उसकी मेर बहुत ले, बेरा कोनी। ले बेटा, रोटी खा लियो पहली। मांगे दे दे माँ रोटी तो। खा ले भाई मांगे रोटी। तू के गुलगुले खागा, मांगे तो रोटी दे दूंगी। गुलगुले भी ले रखे माँ तो आज सच्ची भाई। ये कोई बनाए थे माँ, सन है? सन बनाए थे। अच्छा। सन तो कोनी देखे मन तो। तू बगत्ता आ गया होगा भाई खेत में। के बेरा है? मैं उठ्या जी तो तू था ही कोनी। हाँ, मैं बगत्ता आ गया था। ले खा ले। खा ले बेटा। प्याज ले के? ले ले, थोड़ी देर कुलदीप। दिना सिर आप पे लाग जा काम, ठीक सै? हैं? अरे दिना सिर आप पे लाग जा काम। ले। मैं ले, तू भी खा ले। मैं तो पाछै खा लूंगी, तम खाओ बेटा। रोटी तो खेत में स्वाद लागे सै। स्वाद तो और सारा दिन हो गया आज। माँ। हाँ। रोटी वाली बात या है, कोनी बाया जांदा नू वाले, हम ट्रैक्टर ल्यावांगे दुख सुख पाई के कुकरे न कुकरे। ट्रैक्टर? घरा बतला ली है तो पिसड़े वाला जुगाड़ भी करना पड़ेगा। रोटी खा लियो बेटा, तम चिंता वाली बात अरे करांगे, किते न किते तो करांगे जुगाड़। कोनी बना काम नू। बोल माई। हाँ बेटा। तू जा, मैं आऊँ थोड़ा और करके काम। ठीक सै बेटा, ये पाणी छोड़ जा के? हाँ, पाणी छोड़ जा री मांगी, उड़ै घाल लेगी, थोड़ा चिड़िया चढ़िया आ जाएंगी। घाल के आऊँ। हाँ। ठंडा मौसम भी हो गया। ठीक सै। ले माँ। खत्ता है जी बेटा। ठीक सै। और उसने मनीष ने बुला ली, बगत तक रख दे, हंडदा फिरदा हो किते हो। ना आ जाएगा, उसकी सोच ना करया कर तू। ठीक सै तो। आंटी जी नमस्कार। राम राम बेटा। राम राम। ओहो, दरोगा साहब, राम राम। हाँ, नमस्कार ताई जी, और ठीक हो? हाँ, ठीक सां। ताई जी, वो नफे सिंह का घर है के? हाँ। ताई जी, आपका मनीष नाम का लड़का है कोई? फार्म फूर्म भर दिए के, नौकरी लागा के? ताई, नौकरी तो लगवावां, चिंता ना करो। ठीक सै, भला हो बेटा तेरा। तो मैं ये कह रहा था कि आपका जो मनीष है ना, हाँ। उसने आवारागर्दी फैला रखी है पूरे शहर में। क्या लागे आवारागर्दी, के नाम सै? ताई जी, मैं आपको कैसे समझाऊं, आपके बच्चे ने मतलब इतना हंगामा करके रखा है कि पूरे शहर में आपके बच्चे का नाम चल रहा है कि मनीष से बड़ा कोई नहीं है, ऐसा नहीं है। उसने रोले रब्दों में बहुत ज़्यादा वो कर रखा है। अच्छा। हाँ, और सुनो, हैं। ड्राइवर की टांग तोड़ दी। घरां तो उसपै मुस्सी कोनी पकड़ी जा, टांग बहुत तोड़ दी उसने। वो ताई आपको पता नहीं है अभी तक, उसको बुलाओ यहाँ पे। अरे मनीष है, मनीष। हाँ माँ। उरै आ बेटा, यो दनोगा है के दरोगा है, यो बोल रहा तनै आज। आया। हाँ माँ। यो के आ रहा है, के का है? हाँ भाई, तेरा ही नाम मनीष है ना? हाँ, मेरा ही नाम है। मेरे साथ पुलिस स्टेशन में चला जा। क्या खातर है? न्यू किस तरह ले जाओ सो? ताई जी, इसको ले जाना पड़ेगा मुझे। तो इसके भाई भी घरां कोनी, मैं एकली घरां सूं, टाबर ने क्या करा? आपको जो भी कहना है स्टेशन में आकर कहना। चल भाई, तो मेरे साथ। बात भी हुई होगी। स्टेशन में बताएंगे तुझे, चल मेरे साथ। न्यू किस तरह ले जाओगे? ताई जी, स्टेशन में आकर बात करना, अभी मुझे मेरी ड्यूटी निभाने दो। चल भाई, हाथ छोड़ो इसका। छोड़ दे माँ, छोड़ दे। चल। मैं के डरूं सूं तेरे, मैं दिखाऊंगा अच्छा भगाई है। जल्दी जल्दी आ जा। ले दे, पकड़। डंडा मन्ने पकड़ा दे, प्याव का कड़ा है। जल्दी कर। अरे उड़ै धरया इसने, ये बिठाई रखा आगे। माँ। हाँ बेटा। गर्मी कस्ती पड़ै आज तो। माँ न्यू कर भुंडा मुँह करी बैठी है। क्या हो गया माँ? भाई, क्या हो गया? तू ठीक क्या करदा? हैं? ठीक कहंदा तू। क्या हो गया? वो टिंगर ने वो के उधर नौगा हो के दरोगा हो, ले गया पकड़ के आज मनीष ने। पुलिस वाला? क्या था? बेरा न्यू कह था, बोल्या वो किसका बस आला के टांग तोड़या, सर फोड़या है बेरा ने। Our new बोल्या उड़ै स्टेशन, पुलिस स्टेशन पर आके बात करियो बोल्या। मैं घणा रोक्या बेटा, कोनी छोड़्या कोनी। तो या बात तो मैं शुरू दिन का कहूँ, अड़ बाद में चाल गया, चाल गया, मांगे भी साझेदारी लेवै, माँ तू भी लेवै। मन्ने के बेरा बेटा इस तरह झंझट का, घरां तो वो किम्मी भी कोनी करे, जमा शरीफ रहे सै। वो तो मन्ने बेरा था, उसकी कई शिकायत आली थी मेरे तो रहे। बोले, तेरा भाई माँ कदे वो नाम नुम आ गया उसका। बेटा जाके बेरा पाड़ो, मन्ने तो पुलिस स्टेशन का भी को बेरा ना कुण था वो कड़े ले गया। अर मनीष तो इब भी आकड़ के गया है, बोल्या, "चाल, तेरे बरगे घणे देखे हैं।" मांगे, जा एक बार थाना में जा भाई। जा के आऊँ भाई? जा। पीसड़े पड़े सैं, किमे लेके दूं किते तै? अरे पहले देखता हूँ के विचार है, किस तरह के है। पीसे धो दिए उन्होंने सारे बेटा। फोन कर दी के रवा फिर उड़ै जाके नै। ठीक। हाँ, ठीक सै तो। कोई सी आया था माँ वो? बेटा, मैं तो रोटी दे के आई थी अर आगे नै लेटी थी। अच्छा। आंदी घणी गटर पटर, गटर पटर करी, मैं तो को बोली, समझ में आई नहीं। मैं सोची कोई नौकरी नाकरी लाग गया होगा भाई। हाँ, हाँ, तेरा क्या समझ। हाँ, वो न्यू कह था, मैं उड़ै मीटिंग में जाऊँ हूँ, मैं सोची सुथरा काम होगा कोई। हाँ, हाँ। फिर उन टांग टूटण की रिश्ता आली बात बताई नै, जद मैं तो कालजे में बेटा वो ढाल होगी, चक्कर गया आनंद। जो टांग किसकी तोड़्या? के बेरा, न्यू कह था, बस आळां सेती रोळा राळा मचा दिया। अब बोल्या, किसे तै कोनी डरै। थारा छोरा तो बोल्या, दादा पाक रह्या है, डोन पाक रह्या है। माँ ब्याह है कौन सा बेटा, दादा कड़ै तै पाकै था। मांगे, इंदर माता नै सर पर चढ़ा दिया, मैं तो कहूँ तो था मैंने। बेटा, कोई सर पर कोनी चढ़ा माँ बाप। बालक नै आपणे कोनी दिखे के भाई तू उल्टे काम करै है। उल्टे तो ले। फिर थमने मैं उल्टी सिखाई है कदे? जो ताम ए ना पढ़े तो मेरा के जोर सै? धमकाणा चाहिए मत ना वो। ये ताम ए कर लियो भाई थारली। ठीक सै मांगे, छुटवा ले और मैं जाके आऊँ एक बार आड़ै। किसे आदमी धोरै जाके आऊँ, नहीं बात नहीं बनेगी तो। बे आजकल की औलाद इसी सै, समझा के रखणा पड़ेगा। अच्छा। के समझाऊं मैं, मन्नै के न्यू बेरा था इसे कुएं खोदेगा यो। के बना तो बेरा तो कोनी पड़ता। इन्हें की जगह और ना। आगे। ले माँ। हाँ। नमो भी करा ही। गिंदोड़ी लाया है यो। लिया के ने? लिया। के करे रे? फिर कर गाड़ बा दियो। हैं? इसको। के बात करी तने? किमे ना, मेरा तो कोटे कोन था। तो वो क्यां तै ले गया था वो दिन होगा पकड़ के? न्यू ही ले गया वो। फिर उड़ै के तने दही बड़े खुआए उन्हें? अच्छे प्याए के? लाल हो रहे, लठ मारोड़े हैं। इसने करया हूँ लाल तो। इब के घाट घालूंगा, इब के समारूं कोन्या तने। भाई, मेरी गलती होगी, वापी काळा बळद की ढाळ कमावांगे दोनों तीनों भाई। इब ध्यान में इसका या बात है। आगी के समझ में? हाँ भाई, आगी। अरे इब का 10 एक किल्ले और ले ले भाई, अर किमे साधन ले ले अपने। ट्रैक्टर लेणा पड़ा फिर तो, ट्रैक्टर ले आऊंगा मैं तो। फिर पीसड़ा जुगाड़ रे। पीसड़े तो मैं ले आऊंगा किसे बता के नहीं, ब्याज में। अच्छा। हाँ। कर लिया किसी के खेत में काम तू? हाँ माँ, मैं ही करया करूँगा काम, मैं ही अड़बाद कोन करूँ। अड़बाद करया करता तू? खूब है माँ, खूब अड़बाद करया करता है वो। तो मांगे भाई, उड़ जाए फिर कित्ते के ल्यावै है? मैं जाके आऊँ। किस पे ल्याओगा? सै एक मेरा ये जान पहचान का है, उस पर ले आऊंगा, ब्याज में कोन नाटै मन, दे देगा। जा तो जा। ले आओगे के? ट्रैक्टर ले आऊंगा मैं। हाँ, ने खैंच के लियो तो ये काम। खैंच के, के सारे पीसे तो खराब कर दिए इसने। ठीक सै, जा। करांगे। करवा दी नी बेइज्जती, माड़ी बार लगी तने तो। ये तो आते ही खूट पाड़ दे हांडे, अर तू उड़ै गल सरे उड़ांदा हांडे। मन्ने बेरा कोन था माँ। बेरा कोन था? थाने तहसील में कदे देखे कोनी इसने दिखाए, ना के काम था थाने में। इब तो ले बच गया, ठीक हो गया, थोड़े में सदगी। अना फोड़ा तेरे नसा ने, और छेती मेरे फुड़वा थोबड़ा तू। अरे तो नहा ले, फिर मांगे आ जाए, फिर चलां खेत में तीनों भाई। जा। बावली बूच। देख कड़े नाम आया है इसका बीच में, देख। करी है, मायने वाला बात तो करी है, घणा फ्रॉड हो रहे हो। या भी चोखा ना, मार मार के इसे पच्छा बना दे बंदर बरगा। यो तो ठीक सै मांगे ही चल रहा सै। हाँ, और के। दरोगा जान पिछाण का लिकड़िया बताओ था मांगे। अच्छा, जिद्दे रह गया ना, इस तरह बोल दिया गयो। और 6 महीने तो पाणी कोन मांगा, इसा बना दिया रुए। अड़बादी ने तो। सही बात है, और के। नथू भाई, वह मैं साले पीसड़ा ही किमे ओळ सोळ करा रे भाई, तेरा करार आ रहा है भाई। 2 दिन कर दी, कर दी, दे ले, कै दिन जा लिए भाई, तेरा आज तड़का को आओ ने। हाँ, पूछा भाई बात। हाँ। राम राम भाई। राम राम भाई मांगे। और? बढ़िया भाई। कुकर आणा होया आज? भाई, आणा के होया, खेती कर ली के ज्यादा। अच्छा। और भाई, ट्रैक्टर लेण की सलाह है। अच्छा। तो मैं तो महा भाई उधर चलांगे, वो साध सका अपनी, तो किमे पीसे की साध दे मन्ने। तो भाई मांगे, इब तो सही कोनी, ओळ सोळ करूँगा ले, और भाई, भीतर ने बूझूं हूँ तेरी काकी ने, किमे जा मन की तो बात। ठीक सै। ठीक सै। कोनी, 2-1 लाख रुपये शायद दे। हाँ, मैं बूझ गया हूँ। ठीक। ठीक। ले भाई मांगे, तेरला तो काम चला है ऐसा कुकर न कुकर करके। अच्छा, अच्छा। हाँ, ले, गिण ले। भाई, और 5 रुपये सैकड़ा लगेगा। 5 रुपये? हाँ। ठीक सै तो भाई। ठीक सै। और माड़ा सा यो साइन सा और कर दे, आजकल का जमाना खराब आ रहा। तड़कै लेके नाट ज्या। कित सी करने हैं? आड़ै सी कर दे। ले भाई। ठीक सै भाई मांगे। ठीक सै भाई। ठीक। अच्छा, चलूँ फिर मैं। अच्छा भाई मांगे। संदीप। हाँ भाई। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक है? हाँ, जमा ठीक सां। अरे न्यू कहते तू ट्रैक्टर बेचै है? ट्रैक्टर बेचां हां भाई। कोई गाहक ए को लागदा भाई। के कुछ मांगै इसका? इसके 2.25 लाख रुपये मांगां भाई। 2.25? हाँ। किमे ठीक ठाक ला ले, मैं ले लूंगा। यार, इसते कम के दूं? वो बरतोड़ा है तेरा, सही है के? हाँ, जमा रेडी है भाई, कोई खराबी कोनी। तो भाई, मैं तो देख 2 लाख रुपये दे सकूं इसकी, नगद सै भाई। ठीक सै भाई। ये ले, गिण लिए। यार, तन्ने गिण दिए, मैं गिण दिए, बात तो एक ए है। चलो, बात तेरी सलाह है भाई। ले भाई चाबी। अच्छा, एक काम और कर दे भाई। हाँ। यार, 5-7 दिन मेरा ये खड़े पां एकदम, ये पीसे मुश्किल तै लिया था, या हर रोज दे दे मन्नै 5-4 दिन। ले जा भाई। हैं? किसकी मांग दान लूँ मैं? ठीक सै भाई। ठीक सै तो भाई। ठीक है। हे भगवान, मेरे गेले करणा था के यो सारा काम? बाड़ी थी या बळगी, कड़ै तै तो मैं उनके पीसे दूंगा, मांगणिये खाल पाड़े सैं। मांगे, कुकर सोच में पड़ रहे हैं? हाँ, आगे भाई। आगे। ना बस ने वो फोन भी घरां छोड़ आया उसका। फोन आने लग रही है उसकी। वो पीसे ले आया था ट्रैक्टर खातर। हाँ, हाँ। उसके फोन आए थे, बोले, "तेरे भाई मांगे तै बात करवाइयो, मैं खेत में जा रहा है।" कोई बात ना भाई, देंगे उसकी भी। उन्होंने तो बोले, उसका बोले, वो करार भी जा लिया, कद का करार टेक किया था? अरे 2 महीने नाम लेके आया था मैं तो भाई। तो इतना थोड़ा क्यों टेक किया करार, लंबा टेक दे थोड़ा। के करां, मान ले फसल पर दे देंगे, फसल या देख। फसल तो बळ गई भाई, किसी फसल पे के देणा था। चल फिर चलां घरां, देखांगे, बतलावांगे। आजा, टेंशन ना करे, आजा। हैं? चलना के? थम एक काम करो। हाँ। थम चालो, मैं आऊँ। हाँ जी, फिर तावळा आइए फिर। ठीक सै, थम जाओ। हाजिर आई, दीपक। और कह दिए इनको सारे काम ठीक हो जाएं, कदे माँ भी सोच करे। ना, माँ नै मैं कह दूंगा आज। हाँ, कोई आंट कोनी, मैं सारे काम ठीक कर दूंगा। अरे, मैं आऊँ, चप्पल पहरे हूँ। ठीक सै भाई। कुकर कर्जा पाटेगा। बेबे, के बताऊं, कर्जा हो गया घणा सिर पे टाबरां का। बेबे, माणस के घर सूं चाहिए उतर जांगे। हाँ, और टाबर दाऊं ठीक ठाक रहे ना, तो सारे काम थे। देखो बेबे। सच्ची सै। हाँ बेटा। हाँ। के बतलाओ हो? के बतलाओ, घर बीट की बतलाओ बेटा। अच्छा। वो मांगे कड़ै गया? मांगे वहाँ खेत में था, न्यू बोल्या था, हम चलो, मैं आ जाऊंगा। देख के बावले छोरे हैं। एक हैं। आगे टेंशन हो रही बड़े छोरे का है, कर्जा तले दब गया जम्मा। और उसने एकले नै खेत में छोड़ आया, बता। छोड़ आया हूँ मैं खेत में एकले नै। चल। कही थी हमने तो, चल, चल, एकला छोड़न की। कोनी ने। हाँ, ना। दे पागल, चलो खड़े हो। हाँ, चल भाई। चलो। आओ देखां, बेरा कोनी, इतनी वार होगी। हाँ। हाय चिड़िया, यो तो खेत में पड़्या थूण सा। ये हो गया रे तेरा? सुत्या पड़्या है, दिखे। दारू पीने लगा है। दारू के कदे पिया करे? क्या हो गया? बेरा नी क्यूकर हो रहा है, तो लीला हो रहा हूँ भी। माँ या बोतल भी पड़ी, किसी पड़ी है। रे बेटा। रे, तूने क्या दुख रो बेटा, रो ना। रो ना। सारे लाडलियां ने हाथ जोड़ के थारी ताई सावित्री जांगड़ा की तरफ तै भाई राम राम। राम राम। और सारी टीम की तरफ तै राम राम। राम राम। तो इस नाटक में भाई ये दिखाया गया है, जे बच्चों ने कितनी मुसीबत होई, कष्ट उठाया, कष्ट उठाया तो उसका फल तो भगवान कदे न कदे दे आ रे। भाई ये सोच के ने, मतलब गरीबी में भाई जिस तरह कोई कर्जा मांगदा हो, तो इस मुसीबत में गलत कदम बेटा कदे नहीं उठाना चाहिए। तो ये मतलब इस स्टोरी में दिखाया गया है भाई। तो अच्छी लगे या कोई गलती हो तो कमेंट बॉक्स में लिख के ज़रूर बताइयो, और लाइक, शेयर, और वा के करा करो तम, या दबा करो रे घंटी। और घंटी वे रे, सब्सक्राइब वे सारी करियो बेटा। क्यों मैं ढीली पड़ गई तो तम भी मेरे सेती ढीले पड़ गए, न्यू ना करो बेटा। अरे भाई साहब, हाँ। कर्जा तो एक आनी जानी चीज है, जैसे कि हमारे भाई साहब मांगे ने गलत कदम उठाना है, ऐसा कोई भी ना करे। कोई भी ना करो भाई। कमाओगे तो कर्जा उतरेगा, नीति अच्छी रखोगे तो उतरेगा। इसी के साथ भाई एक बार हाथ जोड़ के फिर मेरे लाडलियां राम राम और जय हरियाणा। जय हरियाणा। जय हरियाणा।